बुद्ध जयन्ती, बुद्ध जन्म जूगु, बुद्धं बोधिज्ञान लाभ याःगु, बुद्धयात महापरिनिर्वाण लाभ जूगु, त्रिसंयोग आदि इत्यादि धकाः धाइ। आः थ्व चिजयात छगू ऐतिहासिक दृष्टिकोणं नं स्वयेगु चलन दु। ईसा पूर्व थुलि शताब्दी फानलाउ समयलय् थथे बुद्ध जन्मे जुल धायेगु नं दु। अले छगू ऐतिहासिक दृष्टिकोण का व ढंगं वनीगु दु। अब ऐतिहासिक दृष्टिकोणं वनाः बुद्ध धइम्ह छम्ह ऐतिहासिक व्यक्तित्व, हिस्टोरिकल फिगर, थ्व क्रिश्चियन धर्मया गड थें मखु, हिन्दू धर्मया ब्रह्मा विष्णु महेश्वर थें मखु, अथवा मुस्लमान धर्मया चाहिँ नि अल्लाह थें मखु। व दक्व छगू कल्पना जक खः। शाक्यमुनि बुद्ध ला यथार्थ हे खः, कल्पना मखु। थ्व चाहिँ नि ऐतिहासिक व्यक्तित्व खः, हिस्टोरिकल पर्सनेज खः धकाः थुकथं बुद्धयात थुइकेगु सीकेगु छगू स्कुल, कलेज, विश्वविद्यालय अथवा त प्राज्ञिक जगतय् उ ढंगं काइ। अले अन हानं व दार्शनिक जगतय् वनाः बुद्ध धइम्ह छम्ह बुद्ध मखु, व छम्ह दर्शनशास्त्री खः, व छम्ह दार्शनिक खः धकाः बुद्धं ब्यूगु सिद्धान्तयात कयाः व छम्ह सिद्धान्तवादी खः। गज्याःगु सिद्धान्तवादी? मध्यमवाद, मध्यम मार्गी सिद्धान्तवादी खः धकाः हानं बुद्धयात कयाः यक्व हे सिद्धान्तया खँ ल्हानाः बुद्ध छम्ह दार्शनिक खः धकाः नं म्हसीकेगु दु। व थौंकन्हय् मनूतय्सं यानी उकथं चाहिँ नि बुद्धयात म्हसीकाच्वनी। अले बुद्धया पालय् बुद्धयात गय् यानाः म्हसीकल? बुद्धया पालय् बुद्ध थथे न्ह्यःने च्वनाः बाखं कनाच्वनी, न्यंपिं दयाच्वनाच्वनी। अबलय् बुद्धयात छु सी दु धाःसा, छिपिं भचा शान्त मेखता च्वनाः खँ ल्हाः स्वयेगु का। बुद्धया समयलय् बुद्धं प्रवचन बियाच्वंगु दइ, बुद्धं अन न्ह्यःने च्वनाः प्रभावित जुयाः जीवन त्याग यानाः भिक्षु भिक्षुणी जुयाच्वंपिं दयाच्वनी, अन सलंसः संख्या दये धुंकल। खला, दये धुंकूगु अवस्था दु। अज्याःगु बखतय् नं बुद्धयात वास्तविक रूपं बुद्धया शिष्य चीवर पुनाच्वंपिं अझ भिक्षु भिक्षुणीपिन्सं बांलाक म्ह मस्याच्वंगु खनी का। बांलाक म्ह, न्हिं न्हिं बुद्धथाय् वनाच्वंगु दु, न्हिं न्हिं बुद्धया नापं च्वनाच्वंगु दु, संघय् दुने च्वनाच्वंगु दु, प्रवचन न्यनाच्वनाच्वंगु दु, बुद्धं ब्वःगु ज्या यानाच्वनाच्वंगु दु। खला, तर यथार्थय् बुद्धयात म्ह मस्यू। यानि बुद्धयात इमिसं खँ हे मखं। अज्याःगु नं घटना जुल। अय् आश्चर्य लगे जुइ ला, मिखा निगः दसिंलय् ला बुद्धयात गय् मखनी, थथे न्ह्यःनेसं चुलिं च्वनाच्वनां नं बुद्धयात गय् मखनी धकाः मतिइ वये फु। मिखा निगः दयाः नं बुद्धयात मखं जुयाच्वन। अले बुद्धं ला सम्भवतः अन थाय् लाक बुद्ध भचा भचा मनय् खिन्न नं जुल ला, दिक्क नं जुल ला। अज्याःगु नं भतिचा आभास याये छिं। व छगू उदाहरण बी। आः बुद्धं प्रवचन बीबलय् ला मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षाया प्रवचन मब्यू जुइ ला? ब्यू नि। व हे चतुर्ब्रह्म महाविहारया भावना या, या, थथे या, अथे या धयाच्वंगु दइ। अले अन हे व हे विहारय् बुद्धया शिष्यपिं मध्ये नं भिक्षुपिं छम्ह भिक्षु बिरामी जुल। व बिरामी भिक्षुयात छम्ह जक उपासक उपासिका ला त्वःतिल। इपिं ला छेँय् वनाः अन वयाः हानं धर्मकर्म न्यं वइपिं, इमि छेँय् ज्या दु जुयाः लिमलाः जुइ का। व हे बालय् विहारय् च्वंपिं भिक्षुपिन्सं नं व बिरामी भिक्षुयात यक्व हे मस्वः। यक्व मस्वः धइगु छु? उइत क्वालः माल ला, उइत वासः माल ला, उइत ज्वनाबी माल ला, उइत थनाबी माल ला, अज्याःगु सुनां हे मयाःगु का। आः बुद्धयात गय् जुल जुइ? व हे विहारय् बुद्ध दु, व हे विहारय् भिक्षुपिं दु, व हे विहारय् छम्ह बिरामी भिक्षु ध्याकुवा ल्हानाच्वनाच्वंगु दु। आः बुद्धं मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा आदि जनि धर्म देशना यानाच्वना बिज्याःगु दु। तर छम्ह भिक्षु ध्याकुवय् बिरामी जुयाच्वनाच्वंगु दु। उइत सुनानं थ्यूपिं हे मरु। अले बुद्धं धया बिज्यायेमाल। व धाःगु बानी छु दु धाःसा बुद्ध बाध्य जुयाः धाःगु थ्व। ए, जिं थन ला छगू धाये ल्वःमन, धाये ल्वःमंबलय् इमिसं मसिल, मस्यूगुलिं थथे जुल। ए मखु, धाय्क धाय्कं मिखां मखंपिं, धाय्क धाय्कं मथूपिं धइगु हे बुद्धयात लगे जुयाः हे जुइमाः कि व बाध्यात्मक जुयाः बुद्धं धायेमाल, सुनां रोगीया सेवा याइ, वं बुद्धया सेवा याःगु जुइ धकाः धायेमाल वन। अय् धाये न्ह्यः छु यात हानं? स्वयं बुद्धं नि व बिरामीयात सेवा यात, रोगीयात क्वाःलः त्वंकल, छु छु यात जुइ? याये धुनेगु चिनि का, अल्लाल्ला, ल्यू, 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 दक्वस्यां थ्यू वः, दक्वस्यां स्वः वः। अले व धुंकाः अले बुद्धं सकसितं फ्यतुकाः सुनां रोगीयागु सेवा याइ, वं बुद्धयात सेवा याःगु जुइ, जितः सेवा याःगु जुइ नि धकाः धाल। थ्व धाःगुलिं छु सीदु धाःसा, वयां न्ह्यः बुद्धं रोगीयागु सेवा याये मते धाःगु दु जुइ ला? जब अन मैत्री भावनाया खँ ल्हासेंलि ला, करुणाया खँ ल्हासेंलि ला, उके मैत्री व करुणाया दुने दथुइ ला, सम्पूर्ण हे ला, उके रोगीपिं नं ला। धायेबलय् अन थाय् लाक झीसं धाये छिकमछि, व थासय् लाक, अन थाय् लाक बुद्धयात म्हमस्याच्वन। सुनां? चीवर पूपिं भिक्षुपिसं म्हमस्यू जुयाच्वन। इमिसं छु खं जुयाच्वन? बुद्ध 32 लक्षणं युक्तम्ह, 8गू अनुव्यञ्जनं युक्तम्ह, नवाइबलय् सापय् मिठासम्ह, आ छु छु आ? अले न्ह्यःने न्ह्यःने च्वनाः बुद्धयात स्वयेगु, बुद्धयात दर्शन याये धुन धकाः थुइका च्वनाच्वंगु। अले अन थाय् लाक छु खः ले धाल धाःसा बुद्धया रूप जक खनाच्वन। बुद्धया रूप खनाः हे जक इपिं आकर्षित जुयाच्वंगु जुयाच्वंच्वन। बुद्धया मेगु छु मखंगु जुयाच्वन धाल धाःसा बुद्धं कंगु गु उपदेश खः, व उपदेश नं निगू प्रकारया दु। छगू नैतिक शिक्षाया उपदेश दु, अय् धइगु शील सम्बन्धी उपदेश दु, अथवा उपकार यायेगु सम्बन्धी उपदेश दु। हला, मेगु उपदेश दु सिद्धान्त। गुगु सिद्धान्त? वयां न्ह्यः वइपिं ततःधंपिं नांदंपिं, उ जमानाय् सकस्यां मानय् याकाच्वंपिं अज्याःपिन्सं नं व सिद्धान्त गु धयाच्वंगु गलत सिद्धान्त खः, उइत बुद्धं सिद्धान्त या धइगु जीवन जगतया वास्तविक यथार्थ छु खः ले, थ्व जीवन जगतय् छु सिद्धान्तं चले जुयाच्वन ले धयागु खँ गु वसपोलया उपदेश खः। आ, व उपदेश वास्तवय् व चीवर पुनाच्वंपिं दिग्गज नांदंपिं भिक्षुपिसं नं मखंगु जुयाच्वन। छु खंगु जुयाच्वन? रूप काय जक खनाच्वनाच्वंगु जुयाच्वन। आ, अथें तुं बुद्धया रूप काययात स्वयाः प्रभावित ला जुइ हे माः, स्वये हे माः, नाप नापं बुद्धया गु उपदेश खः, व उपदेशयात चाहिँ नि बांलाक थुइकाः व उपदेशया माध्यमं नं बुद्धयात झीसं म्हसीकेमाः। यदि बुद्धया उपदेशया माध्यमद्वारा बुद्धयात म्हसिल धाल धाःसा रूप स्वयाः म्हस्यूगु सिकय् नं अझ दुग्यंक म्हस्यूगु ठहरय् जुइ। थुकथं गु बुद्धया उपदेश खः, सिद्धान्त खः, उइत छोटकरीं धायेबलय् धर्म धयां गाः का, बुद्धया धर्म। बुद्धया धर्मया माध्यमद्वारा बुद्धयात म्हसिल धाल धाःसा अन थाय् लाक छु धाये फु धाल धाःसा बुद्धया निगू शरीर दु का नि धकाः यानाः खँ थुइके ज्यू का। बुद्धया छगू शरीर दु, भौतिक शरीर दु, व छगू रूप काय धकाः सम्झे जू। अले मेगु छगू बुद्धया शरीर दु, व खः वसपोलया धर्म, धर्मया शरीर, धर्मया शरीर दु। अले धर्मया शरीरयात धर्मया भाषां धायेगु चलन दु धर्मकाय बुद्ध का। रूप रंग वर्ण स्वयाः बुद्धयाके थन रूप वर्णन ला झीके मरु। अय्‌जूगुलिं बुद्धयाके जक दु जुयाः व बुद्धया रूपकाय खः। हला, व बुद्धया रूपकायत हानं मेगु छगू शब्द दु, उइत धाइ निर्माणकाय धकाः नं धाइ का। अले निर्माणकाय धाःगुया कारण दु का। आ, व कारण भचा थन व्याख्या यायेबलय् थुइ ला मथुइ ला, समय गाइ ला मगाइ ला, अय्‌सां छोटकरीं धाये, बुद्धया गु शरीर निर्माण जुल नि, व निर्माण जूया ल्यूने वसपोलया छगू चित्त दु का। गज्याःगु चित्त धाल धाःसा जि जगत उद्धार यायेगु निंतिं बुद्ध जुइ धइगु छगू चित्त दु। व जगत उद्धार यायेगु निंतिं जि बुद्ध जुइ धकाः वसपोलयाके दुगु चित्तया कारणं यानाः अले शरीर निर्माण यायेमाःगु वसपोलयात छगू बाध्य का। छाय्‌धाःसा मनूतय्‌त खँ ल्हायेत मनू हे जुयाः क्यनेमाल। झी हे ला मचाखाचा नाप चाहिँ नि खँ ल्हायेबलय् थः हे मचा पहः वय्‌क खँ ल्हायेमाः। अले जिं मचां झीत पासा सम्झे जुइ, झी नाप खँ ल्हाइ धाल धाःसा मनूतय्‌त बोध यायेगु लागि ला मनूया रूप ला कायेमाल। तर वास्तवय् ला बुद्ध धइम्ह झी थें ज्याःम्ह मनू ला खः हे मखु व। तर बुद्धं जगतयात उद्धार याये, मनूतय्‌त नं उद्धार याये धाःबखतय् मनूया छगू रूप धारण यायेमाःगु वसपोलयात आवश्यकता जुल। अय्‌जूबलय् वसपोलं गु रूप धारण यात, उइत धाइ निर्माण। वं निर्माण याना बिज्याःगु का। छाय् बुद्धया बोधिचित्तं निर्माण जूगु का थ्व। माध्यम दु, मां अबुया चाहिँ नि रज व वीर्य नं माः। अज्याःगु भौतिक माध्यमत दु, मदय्कं मगाःगु दु, व इन्स्ट्रुमेन्टल रोल मेपिनिगु जुयाच्वनी। तर मुख्य रोल, मुख्य भूमिका छु? बुद्धया बोधिचित्त, गुगु बोधिचित्तं यानाः हानं वसपोल बारम्बार जन्म काः वयेमाःगु। यानाः थःगु कर्म हे अज्याःगु निर्माण याइ कि जिगु थःगु शरीर दयेमाः धकाः निर्माण याइगु। अय्‌जुयाः निर्माण काय। आः व धुंकाः चाहिँ नि मेगु खः धर्म काय। अकिं गु धर्म काय जिं दकिनि खँ ल्हाना, बुद्धया गु उपदेश दु, व सिद्धान्त दु, हला, व चिजय् व हे वास्तवय् बुद्धया व्यक्तित्व खः। व बुद्धया व व्यक्तित्वत थुइकाली, अले बुद्धत म्हसिल धाल धाःसा बुद्धया निगू रूप खन का, छगू वसपोलया निर्माण काय अथवा रूप काय शरीर खन, अले छगू वसपोलया धर्म काय शरीर नं खन अथवा धर्म काय बुद्ध नं झीत दर्शन जुइ। थुकथं थ्व निगू बुद्धया शरीर। आः थ्व धइगु छु धाःसा बुद्धया रूप वर्णन स्वयेगु छगू दृष्टिकोण जुल, अथवा उइत धाये ज्यू झीसं छगू स्थूल दृष्टिकोण। नेपाली भाषाय् स्थूल धइगु शब्द दु नि, स आरा, अले थ, अले दीर्घ उकार तयाः स्थूल। अंग्रेजीं धायेगु खःसा म्याक्रो, म्याक्रो। आः उइत चाहिँ नि म्याक्रो अथवा स्थूल मधासे भौतिक शरीर नं धाये ज्यू का, बुद्धया भौतिक शरीर। आः बुद्धया भौतिक शरीरयात थुइकाली बुद्ध धइम्ह मेपिं प्राणी थें मखु, जि थें छि थें मखु, विशिष्ट प्रकारयाम्ह खः धकाः थुइकेगु आफै नं ला गम्भीर हे विषय जुल। भचा तीक्ष्ण बुद्धि दुपिन्सं जक थ्व खँ थुइगु जुल। धाल धाःसा हानं बुद्धयाके व रूप जक मखु, भौतिक शरीर जक मखु, वसपोलयाके धर्मकाय दु नि, वसपोलयाके व अदृश्य छगू धर्मकाय दु नि धकाः वसपोलया सम्पूर्ण वचन, दर्शन धाः थज्याःगु दक्व फुक्कयात झलक्क खनेगु, झलक्क गु खनेगु, व चाहिँ नि धर्मकाय खनेगु। व धर्मकाय खनेत छु माल? रूपकाय स्वयेत गज्याःगु छगू उइके तीक्ष्ण बुद्धि माल, उइसिके नं अप्वः हे तीक्ष्ण बुद्धि माल जुइ नि। हला, उइसिके नं अप्वः तीक्ष्ण बुद्धि मदय्कं व धर्मकाय खनी मखु। उदाहरण बीज्यू, खला, आः थ्व केरा चायेत तसकं धार दु चकु म्वाः जुइ व। हला, धार मदु चकुं नं केरायात चाये फइ। आः तर थन चाहिँ नि उइसिके नं कडागु फलफुल, थौंकन्हय् कडागु फलफुल छु? आः सुके जुइ धुंकूगु चाहिँ नि व अनार धायेका, उयो ख्वला ला सिक्क कडा जुइ नि। हला, आः व चाये माःसा ला व केरा चानागु चकुं, उके केरा चायेत गाःगु धार दु चकु दु, व धारं ला चाये फइ मखु जुइ, उइसिके नं अप्वः धार दु चकु माली जुइ। अय् धाःथें नं बुद्धि नं तीक्ष्ण बुद्धि दःसा जक बुद्धया चाहिँ 32 लक्षण, 80 अनुव्यञ्जन, व जक मखु, हानं बुद्धया 18 आवेणिक धर्म धयागु दु, अज्याःगु षडभिज्ञ लाभी धयागु दु, आः थ्यं थ्यं दक्व खनी धाल धाःसा हानं उइसिके नं तीक्ष्ण बुद्धि दःसा जक बुद्धया वास्तविक उपदेश खः, सिद्धान्त खः, व सिद्धान्तयात थुइ खनी। अकिं रूपकाय स्वयेत नं गुलि तीक्ष्ण बुद्धि माःसा वयां च्वय्‌यु बुद्धयु धर्मकाय दर्शन यायेत, खंकेत, थुइकेत अझै तीक्ष्ण दृष्टि धा तीक्ष्ण बुद्धि आवश्यक जुइ। अले सुनां व धर्मकाय बुद्धयात व्याख्या याये फत धाल धाःसा ला पक्का नं व मेपिं सिकें ला महानम्ह हे जुइ जुइ नि। ला मेपिं सिकें नं महानम्ह अथवा मेपिं प्राइमरी स्कुलया टिचर खःसा व भचा मिडल स्कुल, हायर स्कुलयाम्ह टिचर हे धाये बहः जुइ, मजुइ ला? जुइ जुइ। ला अझ सुनां बुद्धयु छगू जक रूप खन धाल धाःसा उइसिकें नं निगू रूप खंम्ह ला भचा महान हे जुल, तःधंगु हे खंम्ह जुल, तःधंक हे खंम्ह जुल, व्यापक रूपं हे खंम्ह जुल, ठहर हे जुइ खला, जुइ कि मजुइ? हो, व जुइ का मरा, गुम्ह मुसुं जक न्ह्यूपिं दु, गुम्ह चाहिँ जुइ हे धयाबिज्याहुँ, जुइ हे जुइ का, मजुइ हे मखु। हला, थज्याःगु गु धर्मकाय बुद्ध चाहिँ नि दर्शन यायेगु, धर्मकाय बुद्धयु खँ ल्हाइपिं अज्याःपिन्त धाइगु का महायान धकाः। इमिसं अप्वः हे धर्मकाय बुद्धयु खँ ल्हाइ। रूपकायु खँ मल्हाइ मखु, खँ ल्हाइ, खँ जक ल्हाइ मल्हाः, अझ ला बुद्धयु मूर्ति दय्‌के, थथे यानाः न्हाय् थथे जुइमाः, मिखा थथे जुइमाः धकाः बुद्धयु रूप वर्णन ला उके रिफ्लेक्ट यायेत स्वयाच्वनी। नाप नापं हानं बुद्धयु धर्मकाययात वं प्रकाश यानाच्वंच्वनी। का झीसं आः महायानय् दुने धर्मकाय बुद्धया प्रतिनिधि कथं स्वयेगु खःसा व खः प्रज्ञापारमिता। व प्रज्ञापारमिता धायेसाथं हे व बुद्धयु धर्मकाय खः व। अकिं बुद्ध दथुइ च्वंम्ह चाहिँ नि रूपकाय बुद्ध थें अक्षोभ्य नं जुइफु, अथवा वैरोचन जुइफु, रत्नसम्भव जुइफु, अमिताभ जुइफु, अले वसपोलया लिक्कसं च्वने प्रज्ञापारमिता धकाः तइ। व मेम्ह सुं हे मखु, वसपोलयाके दुगु ज्ञानया प्रतिबिम्ब व खः प्रज्ञापारमिता देवी धकाः तइ धायेगु का झीसं वइत। अले उयु रूप वर्णन आः निका ल्हाः मखुत का, प्यका ल्हाः जुइ फु का। आः उइत हानं व्याख्या यायेगु क्रमय् खुका ल्हाः नं याये ज्यू का, उइत व्याख्या यायेगु क्रमय् च्याका ल्हाः नं याये ज्यू का। अय्‌नं व उयु ल्हाः नं यक्व दय्‌के ज्यू, अले ख्वाः नं छपाः मखु, स्वपाः नं दय्‌के ज्यू। छु यात धाःसा खँ कन तक थुइके बीगु लागि। बुद्धयु प्रज्ञा, बुद्धत्व धइगु, बुद्धयु धर्मकाय धइगुलिं थथे जुइ का स्व धकाः व चाहिँ नि क्यनी। अथें तुं हानं मेगु छगू दु कि बुद्धयात खंकेगु, बुद्धयात स्वयेगु दृष्टिकोण दु। आः व दृष्टिकोणया लागि हानं मेगु अलग हानं मेगु तीक्ष्ण बुद्धि माः। आः न्हाचः छेँ छु छकुलं उदाहरण बियो अप्वः जुल ला, छु थें केरा धुंकाः छकुलं हे चाहिँ नि छुयो बिया, अनारयो चाहिँ नि गन गंगु अनार बिया। आः उसिके नं चाहिँ नि कराउ छु दु फल। नइक्या, जता नइक्या धाये माल का, मखु ला? यः ला कि छु? अथवा ख्वसिं दा, चिगोलि ख्वसिं, तगोलि जता नइक्या। आः उइत ला हानं व चाहिँ नि अनार सुके जू, अनार ख्वला तायेगु चकुं ला गाइ मखु, अज्याःगु धारं ला गाइ मखु। हानं उसिके नं तीक्ष्ण धार दु, हतियारया आवश्यक जुइ। अथवा दृष्टि अज्याःगु आवश्यक जुइ, तीक्ष्ण दृष्टि, थन च्वनाः नं तापाक्क थ्यंक खनेगु दूरदर्शी जुइ फइगु दृष्टि दयेमाःगु दइ। हला, अथवा अज्याःगु बुद्धि दयेमाल कि तीक्ष्ण, अति अवश्य नं अप्वः तीक्ष्ण बुद्धि। अज्याःगु अप्वः तीक्ष्ण दृष्टि दःसा दुने बुद्धयु मेगु छगू रूप खनी हं। व रूपयु नां खः, अथवा शरीर छगू खनी हं बुद्धयु। व शरीरयु नां खः सम्भोगकाय। नां ब्यातःगु का उइत। का थज्याःगुत जुल धाःसा सम्भोगकाय धायेमाली का धाल, खः खः ज्यू ज्यू धाल, अले सम्भोगकाय बुद्ध। का रूपकाय बुद्ध, 32गु लक्षण, 8गु अनुव्यञ्जन, भौतिक रूपं धायेगु खःसा, मेगु हानं मेगु चाहिँ नि दशबलं युक्तम्ह, अष्टादश आवरणिक धर्म युक्तम्ह, षडभिज्ञ जुयाच्वंम्ह, अज्याःगु गुणत यक्व दु। व चाहिँ नि धर्मकाय, हला, छु रूपकाय, रूपकाय नं वना अले धर्मकाय, धर्मकाय वसपोलयु उपदेश। उके दुने छगू शीलयु उपदेश दु, छगू कर्तव्ययु उपदेश दु, छगू जगत व जीवनयु वास्तविक रूपं उइत खंकेगु उपदेश दु। धाःसा व धर्मकाय बुद्ध म्हसीगु जुल, खनीगु जुल। आः हानं उइसिके नं तीक्ष्ण बुद्धि दःसा जक अथवा मिखा उयु बल्लाःसा जक अथवा दृष्टिकोण दुसा जक, अध्ययन याये फुसा जक, गम्भीर रूपं दुहां वने फुसा जक, खला, अले अन थाय् लाक खनी हं बुद्धके मेगु छगू नं रूप दु नि, मेगु छगू नं शरीर दु। अले उइत नां ब्यातल खः सम्भोगकाय धकाः। छु जुइ आः व सम्भोगकाय धाःगु? का थ्व सम्भोगकाय बुद्धयु चर्चा नं झीसं यायेमाः। व यायेगु धइगु हे छु? व चकुइत अझै धार तयेगु, हला, अझ केरा चानौ चायेत गाक्क तयेगु धार, अन वनाः आः अनार, व नं गंगु अनार या, प्याःगु अनार चाये ला भचा उके मेमेगुलिं हे चाये फइ जुइ। गंगु अनार चायेत माःगु धार धइथें तुं हानं बुद्धयु छगू उके सम्भोगकाय रूप दु। व रूपयात खंकेत उइसिके नं अझ तीक्ष्ण व धार उपति चाहिँ नि दृष्टि आवश्यक दु। व तीक्ष्ण व धार दःसा जक व खँ कनेबलय् थुइगु अथवा थुइके फइगु, व मरुसा हानं थुइके मफइ अथवा इच्छा नं माःगु का। हने बुद्धयात झीसं न्ह्यःने न्ह्यःने जक स्वयां मज्यू, ल्यूने ल्यूने नं स्वयेमाः, माः कि म्वाः? सुं नं व्यक्तियात परिचय बीमाःसा जिं न्ह्यःने जक स्वयां परिचय बिया ला व बच्छि जक परिचय जुइ फु का। हानं ल्यूने ब्यूसा 100% जुइ ला? मजुइ फु। हानं जवं जवं नं स्वये माली फु, खवं खवं स्वये माली फु, हानं च्वं च्वं स्वये माली फु, क्वं क्वं स्वये माली फु। इत प्यंगू दिशां नं स्वये वःतिनि उयो सांगोपांगो झीत परिचय दइ ला? नत्रसा पूर्वं पूर्वं जक स्वयेबलय् पूर्वपट्टि जक खँ थुइ, पश्चिमय् च्वनाः स्वयेबलय् पश्चिमय् जक खँ थुइ। अले उके सर्वत्र दिशा, दक्व दिशां उइत स्वयेमाःगु आवश्यक जुइ। अथे धइथें तुं बुद्धयात नं वसपोलयु रूपयु दृष्टिकोणं नं म्हसीकेमाः। सामान्य मनू का, is him a human being, nothing धकाः यानाः नं खँ ल्हाये मज्यू। अति वैज्ञानिक ढंगं खँ ल्हानाः वं, Buddha is, who is Buddha? Buddha is like us. झी थेंज्याःपिं सामान्य मनू ला खः नि, छु पात धकाः, व अथे हे खः धकाः यानाः चाहिँ नि खँ ल्हाइपिं नं दु का। बुद्धयात उ ढंगं स्वयाः ला बुद्धयु ला वइ ला सँया च्वाका छकू नं वं मखंम्ह जुइ का व। सँया, सँ ला गुलि दु मखु ला, सँय् दुने नं च्वय्‌या च्वाका छकू नं मखंम्ह जुइ। बुद्धयात सामान्य, he is a human being like us, झीपिं थेंज्याःपिं खः। आः थौंकन्हय् क्याम्पसय् ब्वंकेबलय् अंग्रेजी थें धायेबलय् स्टुडेन्ट नं प्रभावित जुइगु, ओहो धकाः। अय्‌नं चाहिँ नि बुद्धयात म्हसी मखु। हला, उइत रूपकाय बांलाक म्हसीकेमाः, गु झीसिकें फरक। धाल धाःसा हानं वसपोलयाके दुगु गु दीक्षा शिक्षा दु, ज्ञान दु, व धयागु ला सुं हे संसारय् दुपिं वैज्ञानिकत गुलि नं अथवा दार्शनिक धइपिं दु, इमिसं उइत आःतक काटय् याये मफु। अज्याःगु पति व बुद्ध सिद्धान्त दु। धाल धाःसा आः हानं उसिके नं बुद्धयात म्हसीकेत छगू वसपोलयाके सम्भोगकाय बुद्ध। यानि बुद्धया शरीर छगू सम्भोगकाय शरीर दु धयागु धायेगु दु, चलन दु का। व धाःपिं सु धाःसा मेपिं मखु। आः छथ्वः ला बुद्धया शिष्य चीवर पुनाच्वनाः नं ला बुद्धया रूप वर्ण जक स्वयाः दंग जुयाः बाखं न्यनेत न्ह्यःने च्वनाच्वनीगु। ध्याक्वय् च्वंम्ह छम्ह भिक्षुयात सेवा तक हे मयाइपिं। हला, मयाइपिं। अय्‌जूबलय् बुद्धं धायेमाःगु, सुनां रोगीया सेवा यात, वं बुद्धया सेवा याःगु जुइ। व जक धयां मगात, बुद्धं छु धाल अझ? यो प्रतीत्यसमुत्पादं पश्यति, सो मां पश्यति। गुम्हस्यां प्रतीत्यसमुत्पादया सिद्धान्त थुल, म्हसिल, वं जक बुद्धयात खनी नि धकाः तक नं धायेमाल। व धाःगु छु बुद्धया उपदेशयात थुइकी धयागु पति अभिप्राय। आः व धुंकाः नं गम्भीरगु छगू दु, सम्भोगकाय बुद्ध। का, न्यनेगु ला मन्यनेगु ला? धार ज्वय्‌कूगु खः ला? चकुया धार ज्वय्‌कूगु खः ला? आः सम्भोगकाय बुद्धयात थुइके थाकु मजू, छप्या थाकु मजू। जिं गज्याःगु उदाहरण बी धाल धाःसा, आः छगू दु, इन्जिनियरिङ शिक्षा धयागु दु, दु कि मरु? इन्जिनियरिङ शिक्षा अथवा मेडिकल एजुकेसन अथवा इन्जिनियरिङ एजुकेसन अथवा धायेके सिकःमिया कार्पेन्टर छगू, उइत छु धायेगु, सिकःमि ज्या छगू शिक्षा ला दु नि। हरेक चाहिँ नि छु धाःसा शिक्षा धयागु दु। उके मध्ये छगू जक उदाहरण काये, इन्जिनियरिङ धयागु छगू विधा दु, व शिक्षा दु। हला। हो। व शिक्षा आफै खुरु खुरु ज्या याइ ला? व आफै खुरु खुरु ज्या याइ, इन्जिनियरिङ शिक्षा आफै ज्या याइ, ज्या याइ मखु। व शिक्षा खः, व शिक्षायात छु यायेमाः? ग्रहण यायेमाः, कायेमाः। काये धुंकाः अले व सु जुइ? व इन्जिनियर जुइ का व। अले व इन्जिनियर जुल धाःसा छु जुइ? आः वं व इन्जिनियरिङ विद्यायात प्रकट याइ का वं। वं इन्जिनियरिङ विद्यां उइत प्रकट याना क्यनी। अकिं छगू दु एजुकेसन दु, व एजुकेसनयात ग्रहण यानाः एजुकेसनिस्ट जुइगु दु। व एजुकेसनिस्ट जुइ धुंकाः तिनि अले वं गुलि नं एक्टिभिटिज याइ, व एजुकेसनल एक्टिभिटिज याइ लाइ। आः थन थाय् लाक स्वंगू खँ वये धुंकल। छगू दु इन्जिनियरिङ शिक्षा, उदाहरण का ला, इन्जिनियरिङ शिक्षा। छगू छु दु, व इन्जिनियरिङ शिक्षायात प्राप्त याःम्ह। अले मेगु छु दु, इन्जिनियरिङ शिक्षा प्राप्त यानाः इन्जिनियर जुइ धुंकूम्हस्यां याइगु ज्या। स्वंगू दु कि मरु थुके? दु खला। हानं दोहोरे याये, छगू इन्जिनियरिङ शिक्षा, छगू इन्जिनियर हे जुल शिक्षा प्राप्त यानाः, अनंलि वं इन्जिनियर जुयाः गु ज्या याइ। हो, व इन्जिनियर जुयाः गु ज्या याःगु, छम्ह इन्जिनियरं ज्या याइ बखतय् दु नि, उइके इन्जिनियर पर्सनालिटी जक खंकाः नं मज्यू, व इन्जिनियरिङ विद्या नं खंके फयेमाः। पिनेगु चाहिँ रूप रंग वर्ण जक खनाः मज्यू, उइके दुने दुगु इन्जिनियरिङ नलेज, उ एक्सपर्टिज नं खंकेमाः। नाप नापं व एक्सपर्टिजयात प्रयोग यानाः कार्यान्वयन यानाः वःगु परिणाम, व रिजल्टयात नं खंकेमाः। व खनेगु चिनि व छम्ह इन्जिनियरयात बांलाक खन का वं। नत्रसा छु धाइ, इन्जिनियर ला धाल, छेँ दय्कूगु ला गथे माल, व अय् जुइ फु का। व स्वयं व्यक्तिके नं छु दयेमाल, पर्फेक्ट व इन्जिनियरिङ नलेज दयेमाल। हला, वं पर्फेक्टली उइके वं इन्जिनियरिङ नलेजयात खनेमाल। अन इन्जिनियरिङ नलेजयात पुरा शरीरय् काय वाक चित्तय् उयो दयेमाल। व दये धुंकालि काय वाक चित्तं हानं व छगू प्रोड्युस जुइमाल। व सुनां याये फइ? वास्तविक रूपं इन्जिनियरिङ शिक्षा थूम्ह, वास्तविक रूपं उइत ग्रहण याःम्ह, अले चिनि वं जक हानं चाहना दयेमानि का, वास्तविक रूपं इन्जिनियरिङ विद्यायात प्रयोग यानाः छगू प्रोड्युस याये, उत्पादन यानाः क्यनेगु, परिणाम क्यनेगु, उइके इच्छा, प्रबल इच्छा दयेमानि का। व प्रबल इच्छा मन्त धाल धाःसा हानं ब्वं ला इन्जिनियरया ब्वं खः, ज्या यायेबलय् चाहिँ नि मेगु हे जुइ फु का, व इन्जिनियरिङ ज्या मखुत का, व मेगु हे ज्या याये फु का। अय्‌जुल धाःसा छु जुल? वं इन्जिनियरिङ विद्याया ठीक ढंगं सदुपयोग मयाःगु जुल। धायेबलय् उइ इन्जिनियरिङ पर्सनालिटी घटे जुल का। स्वंगू आयाम दःसा पर्फेक्ट पर्सनालिटी धायेमाली सायद। स्वंगू आयामय् निगू जक दत धाल धाःसा, छगू मन्त धाल धाःसा, उइ पर्फेक्ट इन्जिनियरिङ पर्सनालिटी चाहिँ नि मखुत। गथे थ्व इन्जिनियरिङ जिं उदाहरण बिया, अथें तुं व बुद्धं नं दु नि, शाक्यमुनि बुद्धया उदाहरण काये। शाक्यमुनि बुद्धं वसपोलं बुद्ध जुयालि सकलें नापं च्वनाः व धर्म देशना गु याःगु दु, यानाच्वनाच्वंगु दु। वसपोलं बुद्ध जुइ धुंकाः जक, बुद्ध जुइ धुंकाः ला बुद्धया रूपय् च्वनाः उपासक उपासिका अथवा शिष्यपिं नाप च्वनाः चाहिँ नि संवाद याना जुल, खँ कना जुल। आः संवाद याना जू, खँ कना जूयात मेगु शब्दं धाये ज्यू, वसपोलं सम्भोग याना जूगु खः व धकाः हे धाये ज्यू। थन धाये लाक सम्भोगया अर्थ झीसं गु ढंगं विलासिता, निम्हतिपूया दथुइ जुइगु व सम्बन्धयात जक लिकुंका तयेतल का। अन जक लिकुंका तयेतल का। व अन जक लिकुंकेगु मज्यू का वइत। छाय् उइ शब्दया अर्थ हे अन याःगु कि समभोग, कि निम्ह जानाः व चिज चाहिँ नि बांलाक सम्पादन यायेगु। अले निम्ह जानाः बांलाक सम्पादन यायेत ला कनीम्ह नं दयेमाल, न्यनीम्ह नं दयेमाल। वक्ता व श्रोता दयेमाल। वक्ताया श्रोताया दथुइ ला 1 मिलिमिटरया नं ग्याप दये मजिल। अले जक वक्तां धाःगु श्रोताया दिमागय् दुहां वनी, हला, श्रोताया 100% एटेन्सन जक वक्तां उइत बी फइ अथवा काये फइ धाःसा, यद्यपि थन व अन दथुइ 1 मिटर दूरी दःसां नं मानसिक रूपं 1 मिलिलिटर नं दूरी दये मजिल। व 1 मिलिलिटर नं अथवा छुं नं मेजरमेन्ट नापे यायेबलय् थुलि त ग्याप धाइ का नि। थज्याःगु नं दक्के चिचाधंगु युनिट दु का नि, ग्यापया युनिट दु धाःसा व ग्याप हे मदय्क, व दूरी धइगु हे मदय्क, व श्रोता व वक्ताया दथुइ समभोग जुइमाः, नापं च्वनेमाः। अय्‌जूगुलिं चाहिँ उइत वास्तविक सम्भोग। व अज्याःगु ज्या याये फुम्ह सु धाःसा व बुद्ध बोधिसत्वपिं। बुद्ध बोधिसत्वपिं अज्याःगु पर्सनालिटी कि यद्यपि भौतिक रूपं दूरी दःसां नं थज्याःगु नकसां व व्यक्ति व्यक्तिया न्ह्यपुइ दुहां वने फु कि बुद्ध अथवा बोधिसत्व दुहां वने फु कि व न्यंपिसं साक्षात्कार याइ। भौतिक रूपं दुहां वनी मखु, मानसिक रूपं। मानसिक रूपं चाहिँ नि अंगुलिमाल थेंज्याःम्हय्‌सिगु नं मनय् नं बुद्ध दुहां वनाः उइत अंगुलिमाल छम्ह दैत्य, छम्ह भक्षक मखु, खला, बुद्धया उपासक जुल। छम्ह उइँया, उइँया नां छु, उइँ जूम्ह पटाचारा थेंज्याःम्ह उइँ जूम्हय्‌सिगु दिमागय् नं बुद्ध दुहां बिज्यात। मानसिक रूपं दुहां बिज्यात। अले उइत अज्याःगु किसिमं थौंकन्हय् ब्रेन वास धाले, ब्रेन वास यानाः छम्ह उइँ नं चाहिँ नि सद्य जुयावल। सद्य जक मखु, बुद्धया दकलय् नजिकम्ह शिष्य जुयाः ला अरहत तकं लाभ यात। व अन थाय् लाक छु दु? बुद्ध, वसपोलपिनिगु, मेपिनिगु श्रोता, वक्ता, श्रोतापिनिगु न्ह्यपुइ दुहां वने फुगु। न्ह्यपुइ दुहां वनाः वं सम्भोग याये फुगु। अन भ्याभचा नं दूरी धइगु हे मदय्क नापं च्वने फुगु। अले उइत रूपान्तरण याये फुगु। अज्याःगु पति व्यक्तित्व खं कि मखं झीसं? खंकी कि मखंकी झीसं? दु कि अज्याःगु पर्सनालिटी बुद्धयाके दु कि मरु? प्रश्न ज्यू थ्व का। बुद्धयाके अज्याःगु व्यक्तित्व दु कि मरु? यद्यपि भौतिक रूपं दूरी दःसां नं, 1-1.5 मिटरया थन डिस्टेन्स दःसां नं, ग्याप दःसां नं, बुद्धया चित्तं थज्याःगु किसिमं ज्या याइ कि व दूरी दक्व हे मेटे याइ। मेटे यानाः गथे निम्ह तिपू नापं च्वं थें अपाय्‌चं नापं सटिक च्वनाः अले उइत चाहिँ नि रूपान्तरण याइ। अज्याःगु याःगु खः कि मखु? पटाचारयात अथे याःगु खः कि मखु? अंगुलिमालयात अथे याःगु खः कि मखु? अनाथपिण्डिकयात अथे याःगु खः कि मखु? अथवा सारिपुत्र मौद्गल्यायन भिक्षुपिन्त अथे याःगु खः कि मखु? बुद्धया पालय् बुद्ध निर्वाण मजूनिबलय् मेपिं निर्वाण जुइ फत धाःसा बुद्धया अज्याःगु किसिमया वसपोलं बुद्धं अपाय्‌चं इपिं नाप उ ढंगं सम्भोग मयाःगु खःसा इपिं अन थ्यनी जुइ ला? थ्यनी मखु। हो, थ्व खंके फयेमाःगु का, छगू दृष्टिं। ए, बुद्ध गज्याःम्ह धाःसा वसपोलयाके रूपकाय नं दु, वसपोलयाके धर्मकाय नं दु, हानं वसपोलयाके सम्भोगकाय नं दु धकाः व सम्भोगकाय खन। सुनां खन, पक्का नं धायेमाली, व धार यक्व हे दुम्ह। यानि छुकिया धार, व बुद्धिया धार अथवा प्रज्ञाया धार, हानं बुद्धि नं च्वय् वनाः प्रज्ञा, प्रज्ञाया धार। व धार नं गज्याःगु धार, अले मञ्जुश्रीं ज्वना बिज्याःगु तरवार गज्याःगु धाःसा, उके स्वखें धार, प्यखें धार दुपिं का। न्ह्यःने थुके नं धार दु, थुके नं धार, च्वय् हानं च्वका दु, अन नं, अन नं धार दु का, च्वकाय् नं धार दु का। यानि सर्वत्र हे धार। व छखे जक धार दःसा व छगू दृष्टिकोण जक जुल का। निखे धार दुसा निगू दृष्टिकोण जुल का। व सर्वत्र हे धार दुगु वसपोल मञ्जुश्रीया खड्ग धकाः धायेगु। वं छु क्यनाच्वंगु दु धाःसा थपाय्‌चं पाले फुकी दुने वं चुं मदुनिगु वस्तु छुं हे मरु, टुक्रा मजुइगु वस्तु छुं हे मरु। धाःथें तुं अज्याःगु प्रज्ञा कि व प्रज्ञा चाहिँ नि रूपकाय बुद्ध नं खनीगु, धर्मकाय बुद्ध नं खनीगु, अले सम्भोगकाय बुद्ध नं खनीगु, अज्याःगुपति प्रज्ञा। का व प्रज्ञा, व सम्भोगकाय बुद्ध नं बुद्धया पर्सनालिटी खः, बुद्धया व्यक्तित्व खः। यदि झीसं सम्भोगकाय बुद्ध मखन धाल धाःसा बुद्धया रूपकाय जक खंम्ह जुइ फु, उयां अप्वः वन धाल धाःसा धर्मकाय तक खंम्ह जुइ फु। खंके फयेमाःगु दु बुद्धया व सम्भोगकाय रूप नं। आः थज्याःगु सम्भोगकायत व्याख्या यायेगु बखतय् मेमेकथं नं व्याख्या यायेगु दु। जिं ला मेमेपिन्सं उदाहरण मबीगु, हला, अज्याःगु उदाहरण मबिसे जिं चाहिँ नि यथार्थतःप्यंके समभोग, सम्भोग, गु समाजय् चले जूगु शब्द, समाजय् उइत धायेसा धकं छु धकाः थुइकेगु, उइत हे जिं भचा फोकस यानाः धया का कि व सम्भोग हे खः। गज्याःगु सम्भोग, छम्ह व मेम्हय्‌सित दथुइ अन सिमाना धाःगु हे दइ मखुत, दूरी धाःगु हे दइ मखुत। उ ढंगंया चाहिँ नि निम्हय्‌सिगु दथुइ सम्पर्क जुल धाल धाःसा चाहिँ नि व वास्तवय् समभोग। अय् धइथें तुं चाहिँ नि बुद्ध व बुद्धया न्ह्यःने वया शिष्यपिनिगु दथुइ बुद्धया थज्याःगु भाव दइच्वनी कि उया दिमागय् दुहां वनीगु, उइत दुहां वनाः, उया दिमागय् दुहां वनाः झी पाटपुर्जा फेराये थें का। मखु ला, उया मनस्थितिइ चाहिँ नि परिवर्तन यानाब्यू। गज्याःगु नकारात्मकं सकारात्मकय्। उदाहरण छु, अंगुलिमालया गु बुद्धि खः, उइत चाहिँ नि गज्याःगुलि परिणत याना, परिवर्तन याना हल। पटाचारया गज्याःगु विक्षिप्त मन खः, व विक्षिप्त मनयात चाहिँ नि गुकथं वसपोलं हानं उइत नियन्त्रित, छगू नियन्त्रणय् दुगुपति चित्त दय्‌काबिल। अथें तुं अज्याःगु यक्व हे चाहिँ नि बुद्धया कथा खँत दु। गु खँय् दुने अन थाय्‌लाक खन थाय्, थन थाय्‌लाक बुद्धया रूपकाय नं ज्या यानाच्वंगु मखुत का नि, थन थाय्‌लाक। थन थाय्‌लाक धर्मकाय नं जक ज्या याःगु नं मखु, थन थाय्‌लाक वसपोलया सम्भोगकाय नं ज्या याःगु नि थ्व धकाः खंके खंकल। आः मेपिन्सं सकस्यां मखनी जुयाच्वन का थ्व। अले खंपिन्त धाल का महायान धकाः। छाय् उया दृष्टि महानता दत, उया दृष्टि उदारता दत, उया दृष्टि विपुलता दत, उया दृष्टि व्यापकता दत, उया दृष्टि गाम्भीर्यता दत। गाम्भीर्यता धयागु थ्व ला गम्भीर, छगू गम्भीर क्वय् थ्यंक क्वहां वनाः बिचाः याये फुगु, दुने थ्यंक दुहां वनाः बिचाः याये फुगु व गाम्भीर्यता दत। अकिं व खः, अज्याःगु दृष्टि दुपिन्त अले महायान धकाः धाःगु का, अथवा इमिसं धाःगु का, महायान का नि झी, छाय् झीसं खंकेबलय् बुद्धयात रूपकाय दृष्टिं जक खंकेगु मखु, झीसं धर्मकाय दृष्टिं नं खंकाच्वनागु हे जुल, तर धर्मकाय दृष्टिं नं खंकां मगाः, सम्भोगकाय दृष्टिं नं खनेमाः धकाः अज्याःगु कथं थुइका यंकू। अकिं थ्व थुइकूगुलिं दुने छु सी दु धाल धाःसा बुद्धया व्यक्तित्वयात उइ वसपोलया बहुआयामिक व्यक्तित्व दु। अज्याःगु बहुआयामिक मध्ये नं सीमित याःबलय् स्वंगू आयाम, छगू रूप आयाम, उइत मेगु शब्दं निर्माण आयाम छगू, अले धर्म आयाम, अले मेगु सम्भोग आयाम, अले उइत नां बिल, धर्म, झी निर्माणकाय अथवा रूपकाय अथवा निर्माणकाय छगू हे सम्झे जू, अन धर्मकाय, अन वनालि सम्भोगकाय। थ्व ढंगं बुद्धयात झीसं म्हसीके माःगु दु, थुइके माःगु दु। आः थन हे नं छलपोलपिन्सं, ज्यू, जितः रूप स्वयाः नं नरेश गुरुजु म्हस्यूपिं नं दइच्वंच्वनी। नरेश गुरुजु धायेगु थौंकन्हय् ह्याउँगु लं फीम्ह का। न्हापा न्हापा ला तुयु लं फीगु। वयां न्हापा ला रंगीबिरंगी फीगु। आः बिस्तारं वसपोलं ह्याउँगु लं फिल। आः थौंकन्हय् नरेश गुरुजु धायेसां ह्याउँगु लं। उखुन्हु छकः ह्याउँगु लं मफिसे मेगु लं फिनाः भ्वय् वनाः ला। थय्‌क नरेश गुरुजु हे खः मखु ला। छेँय् च्वंम्ह गुरुमांजुं धाःसा भ्वय् वनेत ला मेगु लं फ्यु धाइगु का, थी हे मरु का। का अय्‌सा वनाः ए का, भ्वय् हे मसात का। नरेश गुरुजु खः ला मखु ला धाःबलय्। अले छथ्वःपिन्सं आः व रूपकाय, जिगु रूपकाय खनाच्वनी। मखु ला, मेगु, नरेश गुरुजु थथे यानाः खँ कनी, अथे यानाः खँ कनी, उखुन्हु छम्ह 12-15 वर्ष लिपा जितः ध्वदु वं, मानन्धर छम्ह। वया जितः, जि नाप अबलय् सु दु खः? अले ला का नरेश गुरुजु। वं ला गज्याःगु छपु दः लुमंकातःगु जुयाच्वन धाःसा, छपिं ख्वाः खन कि टिभी वःसां नं, मेबलय् नं छपिं तापां तापां खँ, गबलय् नं छपिं नतु मवया हं। हानं वं धाःगु। छपिं खन कि जितः थज्याःगु झलझल वइ, छु झलझल वइ स्यू ला? जिं अन झी न्हाय्‌कं बइ, मखु, दुगं नबैचाय् दुने चिबाद्यःयात अजू स्वां नं, जी स्वां कि अजू स्वां खः, जी स्वां नं कुइका तयातःगु दु का। गमला छगः तयाः, अले जी स्वां नं कुइका तयातःगु दु। अले झी मेमेगु पुलां पुलां बालय् खनी का, चिबाद्यःया लिक्कसं गमला तयाः अथवा पिनाः गनं जी स्वां, गनं अजू स्वां ह्वय्‌काः थेक कुइका तयातःगु दइ का। जिं व नबैचाय् व खनालि, अले नबैचाय् बाखं कनागु। द बाखं छकः कंके रे, जिं छिमित थ्व चिबाद्यःयात छाय् जी स्वां नं कुइका तःगु, व जिं बाखं कनाबी धकाः खँ कनागु। का वइत ला व बाखं गुलि थ्यू, गुलि थ्यू, वं नरेश गुरुजु का ख्वाः खन कि व बाखं लुमना वइत, झललल मिंक लुमना वइ वं धकाः 12-15 वर्ष लिपा का छपिं नं न्ह्यःने नतु वइगु धकाः नतुयाः द प्रशंसा याःगु। वं छु खन धाःसा, जिगु रूप सिकं नं जिं अबलय् कनागु बाखंया गु प्रभाव खः। हला, व सिग्निफिकेन्स, व चाहिँ नि छम्ह चिबाद्यःयात अजू स्वां, जी स्वां नं कुइका तःगु छाय् धायेबलय् सुयानं फुर्सद मदयाः अथवा तलय् तये मज्याः गमला हयाः देथाय् तयेगु मखु का व। व उया ल्यूने बुद्धया लिसे सम्बन्धित बाखं दु। आः व बाखंयात वं छु थ्वल, नरेश धाय्‌सा तकं हे जिं कनागु बाखं, यानि व धर्मयात थुइकल का वं। अले हानं वं थ्व धाल कि नरेश गुरुजुं बाखं कंगु ला प्याखं छु स्यू, प्याखं स्यूगु तक्राउ का हं का। अथे वने टिभी वः तक छु नि सुके जितः ला दिमागय् नरेश गुरुजु धाये दुने वये, व बाखं वये। अय् जिगु हाव भाव एक्सन मखु ला। डाइरेक्टर ला मरु अन एक्सन मरु, अय्‌सां जिं याइ मखु का। आः वइत व तक लुने, वं छु, व। अले वइत थिल नि सा। थपाय्‌चं थिल, थपाय्‌चं थिल। आः नरेश गुरुजु धाये दुने व। नरेश गुरुजु ख्वाः नं लुमना वइ वइत। जिं कनागु अजू स्वांया बाखं नं लुमना वइ वइत। बाखं कंबलय् वइत मनय् दुने थ्यंक दुहां वंगु का। थौं तक ल्वःमंके मफु। गुलि वं प्याखं स्वये धुंकल, गुलि टिभी सिरियल स्वये धुंकल, गुलि मेपिं नाप चाहिँ नि वया वार्तालाप जुइ धुंकल। मखु ला? उइत, उइसिके नं अप्वः जि नाप चाहिँ नि वया सामीप्यता, नजिक, यानि ग्याप मरु। ख्वाः मखं 15 वर्ष दयेधुंकल, गबलें गुरुजुं न्ह्यःने नतु मवया हं। अय्‌सां नं वं चाहिँ नि जि नाप गुयां प्यपुं जुयाव। व का। अथे धयाथें त वास्तवय् छलपोलपिं नं अय् दइ। सकसिकें झीके व स्वंगू शरीर दु। झीके पिने पिने खने दु, रूप शरीर नं दु। झीके गु विद्या दु, शिक्षा दु, ज्ञान दु। बरु छु जुइ, दुर्गुण नं दइ, दुर्गुण नं उइ हे ख्वाः खः व, उइ हे शरीर खः। तर दुर्गुण त त्वःते सद्गुण ला दइ झीके, सकसिकें सद्गुण नं दु। हानं व सद्गुण सुयातं नं झीसं उपकार यानाः सुं छम्हस्यां जिन्दगी बने जू दयेमा। सुं छम्हस्यां आहा, फलानाम्ह नां छकः काये वये दः ला साप हे का। तःधंगु हे गुण दु धयागु मेपिन्सं धाय्‌के फयेमा। धाःसा गुण मदइ नं मखु का। थुकथं झीके नं जिं छु धाये धाःसा सुइके नं शिक्षा दु धयागु खःसा, सीप दु धयागु खःसा, उइके चाहिँ नि अन्य उद्योग व्यवसाय दु धयागु खःसा, स्वता का। जने छु शिक्षा, सीप, अले शिक्षा व सीपयात प्रयोग यानाः वं छुं न छुं उत्पादन यानाच्वंगु दइ, जुइ फु, कर्मचारी जुयाः सेवा प्रदान यानाच्वंगु नं जुइ फु, व्यवसायी, उद्योगी जुयाः, उद्यमी जुयाः नं छुं छुं सामान बियाः जनतायात वं बियाच्वंगु जुइ फु। धाःसा थ्व शिक्षा, सीप, अले वं बियाच्वंगु सेवा, उयो द्वारा उद्योग सेवा छुं नं द्वारा वं बियाच्वंगु धाःसा उइके नं व स्वंगू शरीर दु। उइ रूप शरीर नं दु उइके, उइके थःगु शिक्षा धयागु दु, सीप धयागु दु, व नं दु। हानं शिक्षा व सीपयात प्रयोग यानाः वं अले छुं न छुं कथंया सेवा प्रदान यानाच्वनाच्वंगु दइ। व धयागु हरेक कर्मचारीं नं यानाच्वंगु दइ। जिं गुण जक कयागु का नि, बैगुणया अवगुणया खँ ल्हानागु मखु। आः सुं व्यवसायीपिन्सं नं यानाच्वंगु दइ। सामान उत्पादन यानाः उइत बजार तक थ्यंकाः कस्टमरया छेँय् थ्यंक थ्यंका बियाः कस्टमरया जीवनयात सहज यानाबियाच्वंगु दइ नि सा। धायेबलय् ला वं ला सेवा यानाच्वंगु जुल नि। अले अज्याःपति गुण दःसा व गुण बरु छुं क्षेत्रय् सीमित खःसा बुद्धया चाहिँ नि व स्वंगू रूप तसकं हे व्यापक का। उके मध्ये नं छलपोलपिन्त गुपति प्रधान लगे जू, रूपकाय दकलय् महत्त्वपूर्ण लगे जू ला कि धर्मकाय दक्के महत्त्वपूर्ण लगे जू ला कि सम्भोगकाय दक्के महत्त्वपूर्ण लगे जू? दक्व हे महत्त्वपूर्ण। छु का उर्मिला, गुप्ति महत्त्वपूर्ण? सम्भोगकाय का। आः सकस्यां बिचाः यायेगु का नि। बुद्धयाके स्वंगू रूप दु कि मरु, व निं बिचाः यायेगु। दु धइगु लगे जुल धाःसा स्वंगू मध्ये गुप्ति दक्के महत्त्वपूर्ण धकाः स्वयेगु। नि सा। आः हानं थुइत सूक्ष्म, अझ थुइत सूक्ष्म दृष्टिं स्वये ज्यू नि अझ। अझ नं सूक्ष्म दृष्टिं स्वल धाःसा बुद्धया हानं स्वाभाविक काय धकाः पिहां वइ का। पिकाये ज्यू का। का बुद्धयाके थज्याःगु छगू स्वाभाविक काय दु नि धकाः पिकाये ज्यू का। अय्‌नं हानं मेगु नं शरीर, बुद्धया शरीरयात स्वये ज्यू, खंके ज्यू। तर आः थन अप्वःसे अप्वः, सामान्य झी धर्म देशनाय् अप्वः बुद्धया रूपकाय खँ अप्वः जुइ। उयां भचा च्वय् थाहां वनाः धर्मकायया खँ जुइ। उलि हे सीमित अप्वः का। अले सम्भोगकायया बुद्धया खँ ल्हायेगु तसकं विरल का, विरलै का व। अले आः अन्यागु सम्भोगकायया खँ ल्हायेबलय् अले उदाहरण हे मेमेगु हे बी का। वैरोचन बुद्ध, अक्षोभ्य बुद्ध, रत्नसम्भव बुद्ध का, अन्यागुपति उदाहरण बी का। अथें तुं चाहिँ नि सुखावती भुवनय् च्वंच्वंम्ह अमिताभ तथागत व सम्भोगकाय बुद्ध धकाः अन्यागु उदाहरण बी का। थज्याःगु थज्याःगुपति उदाहरण बी। जिं नकतिनि बियागु थज्याःगु उदाहरण न्यने दइ मखु का। सम्भोग धइगु व खः कि व शारीरिक रूपं तापाःसां नं, मखु ला, छम्ह व मेम्ह फरक खःसां नं मानसिक रूपं बुद्ध व बुद्धया चाहिँ नि गु अनुयायी, उयु दथुइ बुद्धं गु म्हितीगु खः कि वं उयु दिमाग थंक दुहां वनाः गुण अणुवित परिवर्तन यानाः, हला, यानाबीगु खः। सकारात्मक, नकारात्मक, सकारात्मक तक हयाबीगु खः, अझ ला निर्वाण तक हे थ्यंकाबीगु खः धकाः जिं अन्यागु भचा जिं लौकिक उदाहरण बिया का नि। थ्व लौकिक उदाहरण यक्वसिया थासय् ज्या काये ज्यू का। थः वास्तविक जीवनय् ज्या काये ज्यू, निम्हतिपूया जीवनय् ज्या काये ज्यू, काय् व म्ह्याय्‌या दथुइ ज्या काये ज्यू, थः थःथितिपिनिगु दथुइ ज्या काये ज्यू। कि झीसं उ ढंगं व नजिक च्वने सय्‌केमाः कि, नजिक जुइ सय्‌माः कि, गन चाहिँ नि गुरु व शिष्यया नं दूर छगू ग्याप धइगु मरु, सिमाना धइगु मरु। दु नि, अन्यागु किसिमया आत्मीयता, अन्यागु किसिमया सामीप्यता, अन्यागु किसिमया चाहिँ नि अद्वय चाहिँ नि आवश्यक। गु चिज भौतिक रूपं मखु, हला, व मानसिक रूपं कि व ली नं लुँ हे जुइगु, सिला लुँ हानं हेरा जुइगु धा अथवा छु जुइगु धा नि। आः थ्व विभिन्न उदाहरण जिं बिया, थ्व उदाहरण बियागु खँय् जिं मासयात बिचाः यानाः नमवाना का नि। थन छुसेबहालय् बिज्याःपिं, झायादीपिं, नरेश गुरुजुप्रति श्रद्धा दुपिं, आः जि उके भचा सीमित जुयाः धायेमाल का। अय्‌जूगुलिं जिं भतिचा थ्व भचा आत्मीयता तयाः अन्यागु अन्यागु उदाहरण बिया। तर थ्व हे चिज मासय् वनाः जिं कं धाल धाःसा थ्व ढंगं कनेबलय् अर्थयात अनर्थ काये फु, मेकथं उइत व्याख्या याये फु। अय्‌जूगुलिं जिं अनुरोध याना, आः थन बोधि टिभीं प्रसारण याइ, जिं श्रोतावर्गपिन्त, दर्शकवर्गपिन्त अनुरोध याना कि थ्व जिगु थ्व प्रवचन, थ्व त्रिकाय बुद्धया स्वंगू काययागु प्रवचन, थ्व थुकिं सुनानं छुं नं कथं गलत अर्थ मथुइमा, गलत व्याख्या मयायेमा। थौंकन्हय् ला चलन छु दु, इन्टरभ्यू ब्यूसा बांबांलाःगु खँ छुं हे तइ मखु, ठ्याक्क सुयातं ब्वःबी, ठ्याक्क व छगू जक तयाः क्यनाच्वनी, क। अले व फेसबुकय् ला व हे जक हाइलाइट जुयाच्वनी का। अथवा च्वयेगु नं मरु, क्वयेगु नं मरु, दथुइ च्वंगु छकूचा जक धाइ, व छकूचा जक रिपिट यानाः क्यनाः अले प्रचार प्रसार हे मयाः, गलत का। अथे अन्यागु किसिमं भाइरल जुइगु का, मखु ला। अले उयो आधारय् मनूतय्त जज याइ, फलानाम्ह थथे याःम्ह का धकाः धाइगु का। व चिज चाहिँ नि मजुइमा धकाः जिं विशेष अनुरोध याना। आः अन्त्यय् वयाः बुद्धयागु सम्भोगकाय बुद्ध म्हसीकेगु धइगु खःसा, बुद्ध बुद्ध जुइ धुंकाःयागु जक जीवनी ब्वनाः मगाः। बुद्धया सम्भोगकाय म्हसीकेगु खःसा, उयो ज्ञान कायेगु खःसा, अथवा उइत तीक्ष्ण बुद्धि हे माः का नि व स्वयेत। व तीक्ष्ण बुद्धि मखु, क्वारा बुद्धिं ला खने हे मखु, खने हे मखु, खने हे मखु का व। क्वारा बुद्धिं ला बुद्धया धर्मकाय ला मखं। होला, धाल धाःसा व सम्भोगकाय ला खने हे मखु। अकिं व सम्भोगकाय बुद्धयात थुइकेत बुद्धं बोधि ज्ञान लाभ याये धुंकाःयागु जक खँ न्यना मज्यू, स्वया मज्यू। बुद्धं बुद्ध जुइ न्ह्यः बोधिसत्व जुयाः गनंनिसें सुमेध ऋषि धाय्‌काः दीपंकर बुद्धयात ध्याचलय् पलाः मलायेमा धकाः म्ह ग्वारातुलाः थःगु म्हय् दीपंकर बुद्धयात व अझ ला धयातःगु दु द्वलंद्वः अरहतपिं, क्षीणास्रवपिं, इमिसं नं म्हय् न्हुइकाः, अन थाय् लाक वसपोलं चित्त उत्पत्ति याः, आया मधाः। भगवान बुद्धं, दीपंकर बुद्धं थःगु म्हय् पलाः तःबलय् आया धाःगु ति मखु। छु धाःगु जुल? जि नं छःपिं थें बुद्ध जुइ फयेमा धाःगु। अले व हे खँ हानं झी मेगु ग्रन्थय् छु धाइ? मेघ मानवक धाइ का। सुमेध ऋषि मधाः, मेघ मानवकं बुद्धयात, दीपंकर बुद्धयात, पहिला म्ह हे मस्यू, खँ हे मखंम्ह, दीपंकर बुद्ध वइ धाःसा तकं हे लँ जुवाः हे टक्क दिनाः जि दीपंकर बुद्धयात दर्शन याये। अले खालि ल्हातं याये मजिल, पलिस्वां धकाः पलिस्वां न्याःगु बाखं न्हापा छकः कने धुन हला। अन थाय् लाक मिसापिनिगु रोल भूमिका गुलि तःधं धइगु खँ कने धुन। अले व पलिस्वां छानाः अन थाय् लाक वसपोलं मतिइ तःगु, जि नं छःपिं थें बुद्ध जुइ फयेमा धकाः मतिइ तःगु। अले अनंनिसें वसपोलयात धायेगु चलन जुल बोधिसत्व। सुमेध ऋषि बोधिसत्व जुल अथवा मेघ मानवक बोधिसत्व जुल धाल धाःसा व बोधिसत्वं अनंनिसें उया जीवन सुरु जुल। आः अनंनिसें वं गुलि नं ज्या यात, अन थाय् लाक सम्भोगकाय नं ज्या यानाच्वंगु। अन गबलें माकः धाय्‌काः जन्म जुल, गबलें किसि धाय्‌काः जन्म जुल, गबलें छु धाय्‌काः मनू धाय्‌काः जन्म जुल, गबलें सु धाय् धनीम्ह जुयाः, गबलें गरिबम्ह जुयाः, गबलें जुजु जुयाः, गबलें मन्त्री जुयाः, गबलें व्यापारी जुयाः, गबलें छु जुयाः, गबलें छु जुयाः वसपोलया जीवनी दु। उइत धाइ बोधिसत्व जीवनी हो। बोधिसत्व जीवनीया अध्ययन सम्भोगकाय बुद्धया अध्ययन का। व बुद्ध जुइ धुंकाःया बुद्ध जीवनी जक बुद्धया जीवनी मखु। बोधिसत्व जूसांनिसें याःगु जीवनी नं बुद्ध जीवनी हे खः। ऐतिहासिक दृष्टिकोणं स्वयां जक मज्यू, उइत दार्शनिक दृष्टिकोणं जक स्वयां नं मज्यू। उइत हानं धायेबलय् जातक धाइ, बाखं धकाः धाइ, धायेसाथ कं हे प्राज्ञिक जगतय् अथवा युनिभर्सिटी लेभलय् अथवा बाखं का धकाः उकथं काइ। तर उइत उकथं मकासे व उके दुने दुगु गु सम्भोगकाय बुद्ध, व उइ रूप रंग वर्ण थथे धकाः धाये फइ मखु। तर व सम्भोगकाय बुद्ध दु। जिं धइम्ह छु धाःसा अज्याःगुपति झीके नं दु धइम्ह का। छम्ह हे मनूके स्वंगू पर्सनालिटी दइ, उयो शारीरिक, फिजिकल पर्सनालिटी, अले उयो एजुकेसन, अले वं व एजुकेसनं मेपिन्त बियाच्वंगु उपकार, फाइदा, वं यानाच्वंगु ज्या दइ। अय्‌नं छम्ह व्यक्तिके स्वंगू किसिमं स्वयेमाः। जिं स्वयाच्वनी का जिं, जिं थन धाये कि आः दयानन्द दाइ दु, दयानन्द दाइ रूप वर्ण नं स्वइ का। दयानन्द दाइ धकाः जिं म्हसीका च्वनी का। दाइ छाय् धयागु स्यू ला? जिसिकं थँ जुया का नि। जिसिकं बुरा जुया मखु, जिसिकं थँ जक जुया। आः दयानन्द, उयो रूप रंग वर्ण नं जिं उइत म्हसीका च्वनागु दु। हला। अले जिं हानं उइके छु ज्ञान दु, बुद्धि दु, शिक्षा दु। जिमि नापं संस्कृत ब्वनापिं छम्ह हे गुरुथाय्, छम्ह हे गुरुथाय् नापं संस्कृत ब्वनापिं, पण्डित दिव्यवज्र गुरुथाय् संस्कृत ब्वनाम्ह। अय्‌जुयाः उइके संस्कृतया थुलि ज्ञान दु अथवा उइ व्यापार दु, मखु ला, व्यवसाय याये सः अथवा आः झी संस्थाया सदस्य धाल, जिं उ ढंगं नं उइके दु, बुद्धि, विवेक, क्षमतायात नं जिं म्हसीका च्वनागु दुसा हानं दयानन्द दाइ थथे ज्या वः खना, वं थथे ज्या याये फु। आः जिं न्हाचः फोन याये का, दयानन्द दाइ, जि ला भचा लिबाइ जुल, छं कार्यक्रम चले यानाच्वनी, जिं न्ह्याथनाः नं थ्यंकः वये, बाखं कथं ला थ्यंकः वये का धकाः आस्युं नं, ज्यू ज्यू गुरुजु, आः व दुने, उइके व ज्यू, व याये। व नं ला वया गुण हे खः नि सा। छं मलाः मलाःबलय् जिगः जक खँ खँ धइगु का ला, मधाःनि सा। का जि जक लाः ला, मेमेबलय् जक गवाः च्वया च्वं वइ, आः जनि जितः सुं मदुबलय् जितः च्वँ धाल, मधाःनि। मधाःनि। एकदम ज्यू। धाःबलय् व छु धाःसा, व नं ला वया रूप हे खः नि व। व रूप हे खः नि व। हला, व रूप ला, आः व अपरेसन यानाः खनीपति चिज मखुत व। ल्हाः तुति थ्व स्वानाः फ्यनाः खनीपति मखुत व। तर अय् धइथें झी सकसिके नं स्वंगू किसिमं छम्हस्यां मेम्हय्सित उइके स्वंगू रूप खंके स्वयेमाः, खंके फयेमाः। अय्‌जूगुलिं वया साङ्गोपाङ्गो खँ थुल जुइ धयो थ्व बुद्धयागु त्रिकाय अवधारणा दु। थ्व धाःसा हानं दोहोर्याना धाये, थ्व श्रावक मानसिकतां थुइ हे मखु। श्रावक मानसिकतां ला बुद्धया न्ह्यःने च्वंम्ह श्रावकं ला व रोगीयात सेवा यायेगु तकं नं मथुयाः गेच्वं, मखु ला? अय्‌जुयाः सुनां रोगीया सेवा यात, वं बुद्धया सेवा याःगु जुइ धाये माल वन। व धाःगु बाध्यात्मक खः कि मखु धइगु का व। बाध्य जुयाः धाःगु व। हानं ख्वाः त्वालं त्वालं स्वयाः मुसु मुसु न्हिलाः बाखं न्यनाच्वन क। व बुद्धया उपदेश थुये मथूबलय् छु धाये माल? यः पटिच्चसमुत्पादं पस्सति सो मां पस्सति धकाः धायेमाःगु नं बाध्यात्मक खः कि मखु धइगु का व। बाध्य जुयाः धाये माल वन। सुनां पटिच्चसमुत्पाद थुल, वं जक जितः म्हसिल, थुल, म्हस्यू, खनी धाये माल वन। धायेथें व श्रावक मानसिकतां मखने यः खनी का, न्ह्यःने छु दु व जक, अथवा थःत छु यः उके जक ध्यान वने यः खनी। अकिं अज्याःगु श्रावक मानसिकतां नं च्वय् थाहां वनीगु, बांलाःगु मानसिकताया मेगु नां खः प्रत्येक बुद्ध मानसिकता। प्रत्येक बुद्ध मानसिकतां नं हानं तःधंगु बांलाःगु मानसिकता खः सम्यक सम्बुद्ध मानसिकता अथवा सम्यक सम्बोधि मानसिकता अथवा सम्यक सम्बुद्ध मानसिकता। अले अज्याःगु सम्यक सम्बुद्धयाके छु दु धाल धाःसा हरेक दृष्टिकोणं क्षमतावान, मेपिं सिकें अप्वः क्षमता दुम्ह, मेपिं सिकें अप्वः दृष्टि दुम्ह, मेपिं सिकें अप्वः व्यापकम्ह, मेपिं सिकें अप्वः विपुलताम्ह, मेपिं सिकें अप्वः गाम्भीर्यम्ह जुन्तिं अले उइत चाहिँ नि महायान धकाः लिपा नां ब्यूगु का। आः तःधिम्हय्‌सित तःधिचा धाये मज्यू ला? मखु ला, चिधिम्हय्‌सित पुर्के धाये ज्यू थें, तःधिम्हय्‌सित तःधिचा धाये ज्यू, ल्वहंम्हय्‌सित ल्वहंम्ह धाये ज्यू, तुन्तुन्चा धाये ज्यू। गंसिम्हय्‌सित चाहिँ नि छु थाहां छु धाये, धाःथें व सम्यक सम्बुद्ध यानय् दुने, सम्यक सम्बोधि दुने, सम्यक सम्बुद्ध मार्गय् दुने अज्याःगु विपुलता दु, अज्याःगु महानता दु, अज्याःगु गाम्भीर्यता त दु, अज्याःगु विशालता त दसेंलि ला अले उइत महायान धकाः नां छुल, धाल, धायेमाल वन। धायेमाःगु नं कारण छु धाःसा नि, थ्व प्राथमिक जक नि, प्राथमिकतायात, प्राथमिक तहयात सम्पूर्ण सम्झे जुल कि ला, व निम्न माध्यमिकय् गबलय् थ्यनी, माध्यमिकय् गबलय् थ्यनी। छम्ह झी ब्यांचां तुंथि च्वन, अले तुंथि हे संसार खनाबिल कि ला, छु याये? अले उइत ला तुंथि धुंकाः नं तःधंगु पुखू दु धकाः क्यने माल कि म्वाल? अले पुखू धुंकाः नं तःधंगु सागर दु धकाः क्यने माल कि म्वाल? सुनानं थ्व छ ला बुंगाय् जक च्वंम्ह जुल, तुंथि जक च्वंम्ह जुल, थुसिके नं तःधंगु पुखू दु धकाः क्यंम्हय्‌सित सुनानं छ ला चाहिँ अप्वः जान्या जुल धाये जी ला? छ ला म्वाःमदु खँ ल्हात धाये जी ला? जी हे मखु। हानं सुनां पुखुली च्वन, पुखुली धुंकाः उइत समुद्र क्यन धाल धाःसा अप्वः हे क्यन का छ, ओभर हे जुल का छ, ओभर स्मार्ट हे जुल धाये जी ला? उलि हे गाः थुइत, मेगु माःगु हे मखु, छाय् व क्यनाच्वं धाये जी ला? जी मखु। तर समाज गय् धाःसा, समुदाय गय् धाल धाःसा, थज्याःगु खँ ल्हाल धाःसा भचा अप्वः खँ ल्हात धायेत बेर मदु का। का नि भचा बेक्व बेक्व खँ ल्हात, भचा मेमेगु खँ ल्हात धायेत बेर मदु का। उकिं नं झीपिं बचय् जुइमाःगु दु, बचय् जुइ सय्‌केमाःगु दु का। का थौं बुद्ध जयन्तीया छगू ला, जिं बुद्ध जयन्ती धाये मज्यू धाइ मखु नि, जिं इन्टरभ्यू बिया, जयन्ती शब्द, शब्दकोशय् उत्सव छु छु धकाः अर्थ याःसां नं व्यवहारय् छु धाःसा उदाहरण बी, सुयातं मयः उदाहरण का, महेन्द्र जन्मोत्सव धाःगु न्हापा बिदा काये लं का, जुलुसय् नं छु वन लं का, मखु ला, महेन्द्र जुजुया चाहिँ नि जन्मदिन हं धकाः धाइपिं, अथवा वीरेन्द्र धाले वीरेन्द्र जन्मोत्सव धकाः वया जुजुया जन्मदिनबलय् विद्यार्थीत यंकी नि स्कुलं स्कुलं। मेगु छु सी धुंकाः जयन्ती का, वीरेन्द्र जयन्ती, महेन्द्र जयन्ती का, पृथ्वी नारायण जयन्ती, पृथ्वी जयन्ती का। छु चलन दु धाःसा जन्मोत्सव धयागु बू उपलक्ष्य मानय् यायेगु, जन्मदिन मानय् यायेगु, जयन्ती धाःसा धकं सीगु दिनयात कयाः तिथि मानय् यायेगु चलन अय् दु। हला। तर बुद्धयागु चाहिँ नि थ्व झी वैशाख पुन्हि धयागु, उइत बुद्ध जयन्ती धायेबलय् छु जुल? बुद्ध महापरिनिर्वाण जूगु सीगु दिनयात जक संकेत याः थें च्वन। मखु मखु का, त बुद्ध जन्म जूगु नं खः धाःसां नं जन्म व मरण जक क्यन। अले बोधि ज्ञान लाभ ला मक्यन। अय्‌जूगुलिं बुद्धया जन्म, बुद्धया बोधि ज्ञान लाभ, अले बुद्धया महापरिनिर्वाण त्रिसंयोगयात क्यने फुगु अज्याःगु शब्द छु जुइ फु धायेबलय् व बुद्ध जयन्ती खः हे मखु। बुद्ध जन्मोत्सव नं मखु। अले उयो निंतिं दये मरु चिज, आः मातुमति माला न्हू न्हू दय्‌केगु सट्टा ला झी नेवाःतय् चलन हे दु नि, स्वांया पुन्हि का, स्वांया पुन्हि, थौं छु स्वांया पुन्हि। सिया ला। वयां अप्वः धाये खःसा झी चाहिँ नि वैशाख पुन्हि, वैशाख पुन्हि का। झी ज्येष्ठ पुन्हि, आषाढ पुन्हि धाये थें वैशाख पुन्हि। अले वैशाख पुन्हिया विशेषता छु? सिद्धार्थ गौतम जन्म जूगु, बोधिज्ञान लाभ याःगु, महापरिनिर्वाण जूगु, त्रिसमयगु दिं धयां गात। अले थुइतय् हानं विदेशीतय्सं युनाइटेड नेसनं छु धयाबिल? उइत बुद्धज बर्थडे नं धाये मछिन, बुद्धज पासिङ अवे डे नं धाये मछिन। युनाइटेड नेसनं छु धकाः घोषणा यात स्यू ला? United Nation Day of Vesak अय् धकाः घोषणा यात का। United Nation Day of Vesak धकाः घोषणा यात का। स्वांया पुन्हि धकाः धाये। अले उयो व्याख्या यायेबलय् थुपति बुद्धयो दक्व फुक्क व्याख्या याये जिल। आः थौं ला जिं छु व्याख्या याना, बुद्धयात जन्म, मरण, बोधि ज्ञान जक मखु, व वसपोलयो व्यक्तित्व, स्वंगू प्रकारयो व्यक्तित्व दु। निर्माणकाय अथवा रूपकाय, अन धर्मकाय, अले सम्भोगकाय व्यक्तित्वयो थ्व अवसरय् जिं खना कनौलि नि द्वंबिद्वं दःसा क्षमा व नं धाये नि।